लग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घुघतन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता ओन्टे लोक डंडी मेन्तओन, जेका लोक डंडी बआ ख़ने ई पुरखर गही तिंका डंडी। तो एन तनी कुना तेंगा बेद्दोन का नम्है पुरखर नमा गे एन्ने लेखा डंडी गुट्ठी कमचर की नमा गे चिचकर रअनर, जेका हुरमी मौसम, हुरमी चंदो अरा हुरमी फल फूल जिया जौत जे हूँ आल आलो रई अदी गही पत्त नू नमा गे डंडी गुट्ठी तिंका रअनर। तो एन ख़ंजपा गही पत्त नू बाचकन, तो ख़ंजपा एकासे पुइदई अरा एकासे आद ख़ंजई अरा एकासे आद एका बारी, एका बेड़ा, एका मौसम नू आद पानी अरा एका बारी आद निदगी अदी गही पत्त नू हूँ नमा गे डंडी गुट्ठिन तिंका रअनर। तो इन्ना एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता जे ओन्ना मोख़ना आल आलो जंगली फल गुट्ठी जे रई, ख़ंजपा गुट्ठी जे रई, अदी गही पत्त नू एकासे डंडी गुट्ठी पाड़का रअनर, अदी गही पत्त नू इन्ना एन निमन तेंगोन हाँ। तो ई एरा इन्नेलन ता बेड़ा नू, यानी इन्नेला ता जे मौसम रई, अइय्या ओन्टे ख़ंजपा अक्कुन नमा गे एरा गे ख़क्खरई। आ ख़ंजपा गही नामे हिके पान। एकदन नाम तंगआ बोलचाल गही भाषा नू बइर हूँ बअदत हाँ। तो इन्ना एन निमन पान गही पत्त नू इन्ना डंडी मेन्तओन का ई पान गही पत्त नू नमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता नम्है पुरखर नमा गे एकासे डंडी गुट्ठिन तिंका रअनर हाँ। तो नाम देरी मल ननोत नाम और अख़ोत ई डंडी गही रागे एकासे रई और ई डंडिन विशेष रूप नू एका परब नू पाड़नर अदिन गा नाम अख़दत तिम और बलदत हूँ। तो एंग्है रागेन नीम झोंके अरा अख़के का ई डंडिन एका बारी पाड़नर, एन मल तेंगोन का इदिन गा एका परब नू पाड़नर, मुदा एन ई डंडी नू ई पान गही पत्त नू तेंगा लगदन का अक्कुन जे रई पान सुपट पंजा गदरारा अरा दव लेकन ओना मोख़ा गे अक्कुन नमा गे रई। तो एन पान गही ख़ंजपन ईरकन तेंगा गे डंडी याद बरचा। तो एन ई डंडी निमन मेन्ता बेद्दा लगदन। तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। इहै रे पतड़ा ता पान पंजा कोई पेलो कुल किड़न बलिदन बादे रे, कुल किड़न बलिदन बादे। अयुंगी पतड़ा ता पान पंजा कोई पेलो कुल किड़न बलिदन बादे रे, कुल किड़न बलिदन बादे। अयुंगी जोड़ी जोखस गानी रदी कोई पेलो कुल किड़न बलिदन बादे रे, कुल किड़न बलिदन बादे। अयुंगी जोड़ी जोखस गानी रदी कोई पेलो कुल किड़न बलिदन बादे रे, कुल किड़न बलिदन बादे। अयुंगी पतड़ा ता पान पंजा कोई पेलो कुल किड़न बलिदन बादे रे, कुल किड़न बलिदन बादे। अयुंगी जोड़ी जोखस गानी रदी कोई पेलो कुल किड़न बलिदन बादे रे, कुल किड़न बलिदन बादे। अयुंगी पान पान बादी पेलो ओन्टा किला पान कोई निकासी ओन निकमा आला रे, निकासी ओन निकमा आला। अयुंगी पान पान बादी पेलो ओन्टा किला पान कोई निकासी ओन निकमा आला रे, निकासी ओन निकमा आला। अयुंगी जोड़िस गीसी ओन होरमय गे नजर लगो निकासी ओन निकमा आला रे, निकासी ओन निकमा आला। अयुंगी जोड़िस गीसी ओन होरमय गे नजर लगो निकासी ओन निकमा आला रे, निकासी ओन निकमा आला। तो एन घुघतन का नीम डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर हन, डंडी निमा गे दव लग्गिया हन। अक्कुन नाम अख़ोत ए डंडी गही भाव अर्थ। हाँ, तो एरा पहिला डंडी नू बाचकन एन ता पतेड़ा ता पान पंजा कोय पेलो, कुल किड़न बलेदन बदी कोय, जुड़ी जोखस गने रदी कोय पेलो, कुल किड़न बलेदन बदी। अक्कुन ता बेड़ा नू मला ओना मोखा गे आलर गे अनैत बग्गे आल आलो गुट्ठी रई, लेकिन पहिले ता बेड़ा, यानी कि डंडी जी के लोक डंडी, आ बेड़ा नू ओना मोखा गे मंडी कुल उड़ुच निंग्हा मल ख़क्खरा लगिया। तो एन्ने बेड़ा नू नाम एन्देर नना लक्कत का जे हूँ जंगली खंजपा गुट्ठी जे रआ लगिया पतड़ा गुट्ठी नू, अदी नू नाम ओनर मोखर की कुलन उड़तआ लगदत। तो ई डंडी नू बाचका रई का पतड़न ता पान पंजा कोय पेलो, कुल किड़न बलेदन बदी, यानी पतड़न ता पान जे रई, अद पंजा केरा और अदी नाम एन्देर मोखर की कुल किड़न बल्ला लगदी। एन्ने लेखा ओन्टे कुक्कोस जे रअदस, ओन्टे कुक्कोन बअना गही चिहुट नंजका रअदस ई डंडी नू। आसिम डंडीन किर्तअदस का जुड़ी जोखस गने इन्नेला नीन रअदी और आस गने नीन ओना मोखा गे पतड़ा तरा कादी अरा रअदी। तो एन्ने लेखा जे नीन बअदी कुल किड़न बलदी। तो एरा ई डंडी गही ओन्टे सामान्य अर्थ हिके और इदी गही विशेष अर्थ जे रई आद जुदा रई, हाँ। और नन्ना डंडी नू एन बाचकन का पान पान बअदी पेलो ओन्टा केला पान कोय, नेका चिओन नेका मला, जुड़िस गे चिओन होरमय गे नजर लगो, नेका चिओन नेका मला, एन्ने लेखा ना। तो इसन बाचका रई का पान पान बअदी पेलो ओन्टा एकला पान गा रई, और नेका चिओन नेका गे मला, यानी ओन्टे एकला रई, आंगे ना एन नेका चिओन नेका मला। और इदिन जुड़िस गे, मतलब जुड़िस गे अगर चिओन तो होरमय गे एन्देर लगो, नजर लगो, आंगे ना एन नेका गे हूँ मा चिओन, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई। एरा ई डंडी गही इदिन एन सामान्य अर्थ तिंकन, इदी गही विशिष्ट अर्थ नन्ना रई, इदिन नाम तंगआ जिया ओलते घोखर की अख़आ ओंगदर, हाँ। तो एन घोखदन का निमा गे डंडी दव लगिया हन, और ई डंडी गही सामान्य अर्थ गा नीम अक्कर हन। तो वीडियो निमा गे दव लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और निमा गे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता पुना पुना डंडी गुट्ठिन अख़ना रई, विशेषकर लोक डंडी गुट्ठिन, तो एंगन जरूर कमेंट ननके, एन निमन डंडीन मेन्तअना गही चिहुट ननोन, हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे।